हेलो गाइस वेलकम बैक टू माय मिनी व्लॉग। आज आम कॉलेज रे वेलकम पार्टी थी चलो नाचन देखमा काଣା काଣା उचार काଣା काଣା हवा दीपक जोगी जा रहा दीपो हर में पापम दीपक जोगी किती टाके पालावो किती टिफिन खेलू सत कलवो किती खेलू तू किती खेलू 10 টাকা নি ମୁଁ ତ ଦିଲ ଗୋଟା ଖାଇନି ଆଉ ସତ ତୁ କେତେ ତମେ କେତେଟା हो ଚାରିଟା ଖାଲି ସିଙ୍ଗଡ଼ା ଓଡ଼ିଆ ଭାରତ ହ୍ୟାଲୋ ଏଟା ମୋଟେ ପତଲୁ ମାରବ তোরা নিচকে भी দিকে দেখি থা কেলা দিছি ପୋଡ଼ା ଲାଗିବ ये लैंग्वेज किंग होला ସୁଶୀଳଟା ଖତରନାକ ମଣିଥିଲୁ ଲିମ୍ପ ଲିମ୍ପଡ଼ अरे गाइस